आदेश दिया है महाराज के आदेश दिया है महाराज पवना के आदेश, तुम जासी रे होमिया के आदेश राहो बाजी। सतगुरु साहिबो पूछे सुरता ने, कां से आया ने कां जासी, केया देश थी आयो मेरा हंसला तो केया देश जासी। अरे होमिया थे केया देश रा हो? वासी। अठे आपणे धानुल रो कोई भाई मुंबई में मळे, पूछे के भाई ईंदरा हो? के मैं धानुल रा तो हां वासी, मुंबई रा हमणा हां निवासी। वो तो शरीर री बात पूछी, शरीर रो हगो मळियो, कोई जीव रे घर रो मळे, वो पूछे के भाई केया देश थी आयो मेरा हंसला ने केया देश तुम जासी। अरे होमिया थे केया देश रा हो? वासी। अने भाई जाणो तो होजो नी है, कोई अमर तो आया ही नी है ना। वो भी भाळिया ही है ने कई गया परा, यूं तो है नी कि भाई मोरे दादो 1000 वरों थी बैठा है तो मैं जावा री कोई आस नहीं है। ऐसे नहीं है। आए हैं कहां से और जाणो है, पण जीव ने पूछे कुण गर्भवास में आयो हंसो, भगवान ने कवल करे, भगवान के मेरी तीन लोक री सृष्टि है, थारे जाणो कठे है? के हे प्रभु, आपरी तीन लोक री सृष्टि है, स्वर्ग लोक भी भोग भूमि है, नरक लोक भी भोग भूमि है। हे प्रभु, आप मने भूलोक माथे जन्म देजो, तो उठे कर्म करवारो अवसर मळे, सत्कर्म करूं तो मारो कल्याण परी, मारी नैया पार वई है। बाकी कदे देवता ही परो बणायो तो भोगे ले है कोनी, जो तो 56 भोग परा धरे तो देवता पण क्या जेमे है के। अन ए पशु पक्षी कीड़ा मकोड़ा बापड़ा ए पण कोई नवा कर्म नी करे एकता में भेरे सारे रो भारो घणो साईजे पण मकी वावे नी हेकती, आखो मोटो साईजे भरण भरे पण रोती नी हेकती। आ तो एक मनखा जमारो ने भूलोक माथे जन्म दीधो है भगवान, आ बड़ो दुर्लभ है, बहुत दोरो मळे है। अने एड़ो मनुष्य शरीर भगवान कियो जा जीव ने कियो तथास्तु जा, एड़ा भस्म कोल करीने आया मनखा जमारे अन कोई भूलोक माथे। भगवान पासी जीव ने कियो, अरे थोड़ो लेजो रे हरि रो नाम, थोरी 84 टळे, 84 टळे ने एड़ो मनखो। अरे शरीर तो कईयों ने मळिया है, पशु पक्षी कीड़ा मकोड़ा वृक्ष, शरीर तो कईयों ने मळिया है, पण मनखा जेड़ो शरीर नी मळे, मनुष्य शरीर जेड़ो शरीर नी मळे। महात्मा एक भजन में के, जतरा होना सोंदी दागेना बीजा, मूंगा मूंगा वस्त्र बीजा, आभूषण बीजा, हणगार बीजा, जतरा भी करे हेको तो आ एक मनखा जमारो है, बीजो कठे ही कोमे। इसलिए महात्मा एक भजन में आपरे के है, हे रत्न पदारथ मोनको दुर्लभ जन्म से पाया, रत्न पदारथ मोनको दुर्लभ जन्म से पाया, कारज कर थोरो जीवनो सतगुरु के हमजायो, कारज कर थोरो जीवनो सतगुरु के हमजायो, रख रख रे मूरख बावळा, जन्म जाए रिया बीतो, रख रख रे मूरख बावळा, जन्म जाए रिया बीतो, जम थोने दो बाता भरे, क्यों रे हूतो है नसीता। रतन पदार्थ मोनको आ है, आ मनुष्य शरीर मळियो मनखा जमारो अमोलक रतन है। रतन पदार्थ मोनको दुर्लभ जन्म से पायो, कारज कर थोरो जीवड़ो कोई सतगुरु सत्संग में हमजायो रे। रट रट रे मूर्ख बावळा थारो जन्म तो जाई रियो वीतो। अरे जमड़ा थने जोवता फरे, क्यों हूतो तू अज्ञानता री नींद में नसीतो। नसीतो। भगवान रे आगे जी पुकार कीधी, भगवान के जा तथास्तु थने तीन लोक री सृष्टि भूलोक माथे जन्म दे दूं, एड़ा ओपे वसन कॉल करे नाया, पुकार करे नाया भगवान रे आगे। भगवान कियो भूलोक तो मारो घणो बड़ो भाई, भूलोक तो घणो बड़ो, थारे भूलोक ऊपर हीन जन्म लेणो। तो आ जीव बड़ी पुकार करे आयो के हे प्रभु, भूलोक माथे 50 करोड़ पृथ्वी है, पण भारत जेड़ी कोई भूमि नी है। आप मने भारत भूमि माथे जन्म देजो तो मारी नैया पार परी वई, मारो कल्याण वई है। ओपोनी भगवान भारत भूमि रे माथे जन्म दीधो। दानव बडे ने देव दुखाए, धरती करे पुकार। अरे भूमि रो भार उतारवा राम कृष्ण भी लेत है, तो एड़ा खेताराम जी आत्मानंद गिरी जी महाराज रे एड़ा स्वरूप में लेत है भगवान भी अवतार। ऐसे भगवान अवतार लेते हैं। भगवान एणी रूप में अवतार लेणी भारत भूमि रे माथे संतों रा दर्शन वे है, बाकी अपन संतों रा दर्शन कटे वेता, कटे अमेरिका री भूमि माथे पर। अरे माता बहनों, थोड़ो विचार करजो, ए लक्ष्मी सरस्वती ने पार्वती रा रूप मळिया है तो भारत भूमि माथे मळिया है। अमेरिका री बायों देखो, अटे आपणे फरवा आवे जको एक तो सड्डो ने एक टी-शर्ट अने कोई पहरवान नी जाणी, आपणे खूंटे ऊभी बे। विचार करजो, ए साक्षात लक्ष्मी और पार्वती और सरस्वती और एड़ी कोई मर्यादा और एड़ी आपने पूजनीय अणी भारत भूमि माथे माताओं मोनी है, बाकी तो कई भूमि माथे नारी शक्ति पूजा है, बताओ? कई भूमि माथे पूजा है। ब्रह्मा विष्णु महेश और सतयुग में विष्णु जी की लक्ष्मी जी ने आगे राखिया, और त्रेता में राम जी सीता जी ने आगे राखिया, द्वापर में कृष्ण जी राधा जी ने आगे राखिया। हर जगह सम्मान मळियो, एड़ो अवसर बार बार नी मळे, एड़ो मौको बार बार नी मळे। ए हणगार रा तो हंज हालटे परा मळी है। यूं श्रृंगार करेन घणो मतलब अपणा सेहरा ने सजावेन खाली नरखवा रो हंज तो पछे मोर कोई ओसो कोई हणगार वे मोर रे पछे हो जाए, ब्यूटी पार्लर फेल है मोर रे धके। अने नाचवा रा अवसर तो कटे परा मळे, पछे विवाह में घोड़ी नाचे सी के पछे अणे रे उतार मनख घणा भाळवा आवे। अने भाई ए घणा ए मतलब फिल्मी गाणा बीजा तीजा ए तो पछे कोयल कोई ओसा टूका दे के कोयल टूका दे दे भला भलो रो मन मोहित करे। ए सब परो मळी है, पण एक आ मनखा जमारो मळियो है, भगवान रो भजन करीन अपणो कल्याण करवा रे हारू मळियो है। और एड़ो जद कियो के गर्भवास में आयो हंसो कवल करे, अन भवरे सागर में हंसो भूलो फरे, थोड़ो लेजो हरि रो नाम थोरी 84 परी टळे। अरे 84 टळे ने एड़ो मनखो पासो नी मळे। मनखा तो घणा ही मळिया है, पण एड़ो भारत भूमि माथे मनुष्य शरीर मळियो, एड़ो मनखो पासो नी मळे। नी मळे, एड़ो मनुष्य शरीर नी मळे। पछे बाळापण में आयो हंसो अजोणो फरे, एने कोई गमे नी, एने पतो ही नी है कि मेरा लक्ष्य क्या है। बाळापण में आयो हंसो अजोणो फरे, अने भरी रे जवानी मूर्खो माया में पड़े, थोड़ो लेजो हरि रो नाम थोरी 84 परी टळे है। 84 टळे ने एड़ो मनखो पासो कदे नी मळे। अने बड़ो मुश्किल है, घणो दोरो मळियो है, अपन तो एड़ी गेल रो पतो नी, क्योंकि मळियो रो जणी भाई। हमें मळियो रो वणो ने काऊं ठा है। जणो नी मळियो, जणो रे पाड़े धन संपत्ति नी आई, जको बापड़ा मजूरी करे, वणो ने ठा है के पिया री वेलू काऊं वे। जणो रे करोड़ों पड़िया, वणो ने काऊं ठा है, जो अपनी मनखा जमारो भारत भूमि में मळियो, कतरो दोरो मळियो भारत भूमि में, बड़ो मुश्किल थी मळियो। जण तो महात्मा पासो आपरी पीड़ा महात्मा व्यक्त करे, महात्मा स्वयं समझावे है जीवों ने, और पासो कियो महात्मा आपरे भजन में, ए मनखा जमारो रे मुश्किल मळियो, फेर हाथ नहीं आवी। ए मनखा जमारो रे मुश्किल मळियो, फेर हाथ नहीं आवी। ए आयोड़ो अवसर भूलो रे मूर्खा, आयोड़ो अवसर भूलो रे मूर्खा, फिर रे 84 में जावे कर जीवी ना जीवने रे कोण रे जगावी। ए आसन जुगारो भूलोय मारो मनवा, आसन जुगारो भूलोय मारो मनवा, फिर फिर गोता खावे कर जीवी ना जीवने रे कोण रे जगावी। मनखा जमारो मुश्किल मळियो, फेर हाथ नी आवे, आयो है। ओ एड़ो मौको फेर हाथ नी आवे। आवे। आयोड़ो अवसर भूला मूर्खा, फेर 84 में जावे, गुरुजी बिना ने जीवने कोण जगावे। असन जुगो रो हूतो मारो मनवो, फिर फिर गोता खावे। अरे गुरुजी बिना जीवने कोण जगावे। भगवान मेरी नैया उस पार लगा देना। भगवान के आगे जीव के तीन लोक री सृष्टि में भूलोक माथे जन्म दे देजो। ए वसन कौल करे ना आया हो। भगवान ने पुकार करे ना आया। माता रे गर्भ में उल्टे सी झूलता हो जो याद तो। पोतरोना परा भूलिया परा हमें याद ही नी है, याद नी है। रतन पदार्थ मानखो दुर्लभ जन्म से पायो, कारज करतो रो जीवड़ो कोई सतगुरु के समझायो। रट रट रे मूर्ख बावळा थारो जन्म जाय रियो बीतो, जम थोने जोवता फरेन क्यों हूतो थू अज्ञानता री नींद में नसीतो। नसीतो। असंग जुगो रो हूतो मारो मनवो कोण जगावे? अरे संसार जगत री एक नींद वे है जको होजना थाकावन परा हुआ, पण वणे माथे कोई वार नी करे ने हमलो नी करे तो ओपे थोड़ा ही जागा। हमलो करे कोई कोई। आप देखो होजना हूता वन हवारा संसार जगत रो मुख्य वार रविवार, अन रविवार रा मुख्य देवता है सूर्य देवता। अन सूर्य देवता संसार में थाकावन होजना तन री नींद में हुआ, हवारा सूर्य देवता अगर अजगाळो नी करे नी, सूर्य देवता प्रकाश लेन माथे वार नी करे नी, तो अपने मारवाड़ में तो उठनो पड़े। करीब बे बीज दो वार बीज मुंबई रे में मूं बीवरो रियोड़ो हूँ, अने मुंबई रे में मारे की आलसी बाया तो नी उठे 16-16 घंटा ही। मारे की हो, अणो तो नी कहतो। मारे जड़ी आलसी बाई 16-16 घंटा ही नी उठे, अजगाळो नी वे तो। ए तो सूर्य देवता माथे वार करे, हमलो करे, हूतो रे माथे। ओ भी नी कहता, मैं तो नसीता ही हूता था ने माथे वार कीधो, आवे ने बीजो मोने ध्याने रियो। तो संसार जगत रो मुख्य वार रविवार है, दाड़ो उगे परो जर पसे जागणो पड़े के हमें तो हूता तो हाव लागे नी। ठीक वैसे ही आध्यात्मिक जगत रो गुरुवार है। आ मन अज्ञानता री नींद में कई जन्मों थी हूतो है, पण कई जन्मों रा हूतोड़ा अणी मन ने तो कोई गुरु महाराज जगावे, ज्ञान रो प्रकाश लेन माथे हमलो करे और जर आ मन भजन में लागे ने तो लागे। इसलिए तो एड़ो एड़ो ज्ञान रो प्रकाश लेन मां गुरु महाराज आवे जरी महात्मा भजन में कहे नी, हे इंद्र घटा लेने सतगुरु आया, अमृत बूंदा अठ वोटी। इंद्र घटा लेने सतगुरु आया, अमृत बूंदा अठ वोटी। त्रिवेणी रा रंग महल में हजरे लाला अठ लोटी। त्रिवेणी रा रंग महल में हजरे लाला अठ लोटी। हरभज हरभज हीरा परख ले, समझ पकड़ मन मजबूती। हरभज हरभज हीरा परख ले, समझ पकड़ मन मजबूती। सासा सिमरण सतगुरु जी रा कर लो, ओरी वार्ता है झूठी। हाँ। ऐसे कोई इंद्र घटा ले सतगुरु आवे तो मन ने जगावे। कौन जगावे? असंग जुगों रो हूतो म्हारो मनवो, फिर फिर गोता खावे। अरे गुरुजी बिना ने जीव ने कौन जगावे? जगावे। 84 लाख में मनखा जमारो घणो मुश्किल मळियो, मनखा जमारो मुश्किल मळियो, फेर हाथ नी आवे। अरे आयोड़ो अवसर भूले रे मूर्खा, पासो 84 परो जावे। अरे 1 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष, 10 वर्ष पछी 50 वरों री कमाई अगर कठई अपनी उधारे खाई परो जाए तो घणो पछतावो वे। 84 लाख इनमें तप करता करता मनखा जमारो आ अमोलक कमाई, अने अपनी अमोलक कमाई है जको आ यो गाफलपणाई में जाय री है। हाँ, आपे कदी विचार नहीं करता कतरी अमोलक है। बड़ो मुश्किल मळियो मनखा जमारो, बड़ो मुश्किल मळियो। 84 लाख इनमें भटकता भटकता आया, जदी मनखा जमारो हाथे आयो। बड़ो मुश्किल है। और महात्मा आपरे भजन में कई प्रकार थी हमजावे। देखो, आ प्रमाण कौन दे के एक जन्म री माता रे गर्भ में बच्चो शरीर धारण करे जीव, और वो संसार में आवे, 4-6 महीना रा बालक ने वो ध्यान नी वेतो कि मारो पिता कौन है, कि माता रो तो अंश पीतो है, जो माता रो तो ध्यान है नी कि आ मारी माता है, होन आवे जणे नी मम्मी रो ध्यान वे, पण जे पप्पा रो ध्यान नी पड़तो है। घर में काको है कि दादो है कि बाबो है कि ओ कौन है, पण कोई ध्यान नी, कुर कुर देखे। जरे दुकान थी घरे आवे या खेतीबाड़ी थी पप्पा घरे आवे, तो वणे माँ कहे कि देख थारे पप्पा आया, देख थारे पप्पा आया। जरे एक जन्म रा पिता री ओळखाण वे, आ एक जन्म री माता एक जन्म रा पिता री ओळखाण करावे, पण जन्मों जन्मों रो जीव रो पिता है, वो परम पिता परमात्मा है। परमात्मा री ओळखाण कौन करावे? परमात्मा री ओळखाण तो कोई संत महात्मा करावे, गुरु महाराज करावे। और गुरु महाराज री गोद में खेलनो पड़े, गुरु महाराज री गोद आ सत्संग है, अने सत्संग रे में अगर मन रमे तो अणी मन ने ठा पड़े कि परमात्मा परम पिता परमात्मा कौन है, तो अने पतो लागे। अतरे होती सत्संग में नहीं जाओ, अतरे होती तो अपन तो होशे नहीं हो, अपन पतो ही नहीं है कि आपे आया हिन दिन जाया हिन। तो अपने एने रो ज्ञान नहीं वे, लेकिन भगवान रे आगे जीव बड़ी पुकार करे पासो आ महात्मा। पण अणी संसार में बे प्रकार रा लोग रे, बे प्रकार रा लोग रे, कदी याद करे, ये तो 84 लाख में भटके जदी, या माता रे गर्भ में उल्टे सी झूले जदी, अने या पसे एनी अठे भवसागर में आवे, अने कदी एड़ो संजोग परो मळे, कोई सज्जन पुरुष रो संग परो मळे, अने एड़ा मोरे कृष्ण जी आज सत्संग कराई जेड़ा कोई सत्संगी परा मळे तो पसे पासो भगवान याद नहीं तो दकड़ो नहीं याद आवे भाई। सीताराम, सीताराम, सीताराम। महात्मा आवे कि भाई भगवान रो भजन करो, लियो पहला सीताराम, सीताराम कर। तो सीताराम, सीताराम एक कणो नहीं याद आवे। बे प्रकार रा लोग ने जगत में रे, वो अपने गुरुजी रो भाकर है, अने माथे देखियो वे तो बे प्रकार रा, एक तो बकरो सरे ने एक घेटो, एक तो बकरो ने एक घेटो सरे, पण बकरी बड़ी होशियार वे, बकरी बड़ी होशियार वे। जो सीतरो आवे, सीतरा रो प्रेम आवे, प्रेम आवे, सीतरा रो प्रेम आवे, बकरी ने ठा पड़े कि मारो काल आवे, काल आवे, जो वो सीतरो आवे, वणे रे पहला ही बकरी बै, बै करे, जको रबारी परी बसावे। अने घेटो वे जको घेटा रो स्वभाव एड़ो वे जो दांत भीड़ीने राखे। के मो नी मरो कि सीतरा देखे परो सीतरो आवे, पण तोई के नी मरो, नी मरो, नी मरो। फेर सीतरो आवे ने पंजा घाले, अन पंजा थी पकड़े ना, प्राण निकलवा रा वे ने बकरो करे बै, रबारी आवे जतरे तो जय सीता। हाँ। भाई, वो अपनी ओज खाको है, वो अपनी काल रूपी सीतरो आवे है, के तो रोम रोम पहला ही कर लो, नहीं तो आवे तो पाको होने में तो कोई फर्क नहीं है। नहीं है। थू जाणे मो नहीं जाऊंला, रेऊंला जुग रे माई। अरे थू जाणे मो नहीं जाऊंला, रेऊंला जुग रे माई। काला थारे हरका तो लाखों गळ गया महाभारत रे माई। अरे मन रे थू मत कर मोटी वडाई, वडा वडा जोगेंद्र थाका तेरी कौन सलाई। जीव रे श्वासा तणी है सगाई, पसे घर में घड़ी ना राखे मारा भाई। हाँ, श्वासा तणी है सगाई। ओपे जोणा के नाना ओपे जोनी। ओपे जाने वो तो टेम आए हो जो नहीं जाणो पड़े। हाँ, कबीर वडेरा कहाँ गया पता न लागा कोई, अपने आप ही मर गया बापड़ा ने दीबड़ खोंदा रे माई। कईयों ने बालिया ही समझोने कोई करो पतो आयो पासो फोन भी जो आयो कि मैं हो रहा है। हाँ, आयो कोनो रे मैसेज। ये तो भाई जाणो तो है ने कोई निश्चित है। पण अठे भगवान रो भजन जो ही करे है जो गुरुमुखी है, सत्संगी है, जणे री कई जन्मों रा पुण्य उदय हुआ है, जणों ने एड़ा सत्संग में भजन में बेवा रो अवसर है। आज अठे तो ओ भी देखो, मीठो मेळावो गुरुआ देव रो, अतरा बैठा न हमणा कोई कलाकार नाटक करवा वाळो परो आयो होवे तो पग देवा नी जग्या नी रे। नी रे, पग देवा नी जग्या नी। नाटक में सब जाए। भक्ति पकावे पाताल में, खबर पड़े आकाश, दाबी दूबी नी रे न कस्तूरी री वास। वास। पण हमें आजकल तो भक्ति पकावे आकाश में और आप जाए पाताल। पसे दाबी दूबी नी रे नुगरो वाली बकवास। आखी रात दाबा धीबो करे, धणी रे सड़े माथो। अने भाई सेण है जो आया जो जाए घरे, बने तीन दाड़े माथो धणी रे नी उतरे, ए कोई भजन है? अरे भजन तो हमें आजकल ए वीणा रा भजन, ए भजन है। ए वीणा रा भजन है, जो भजन है, हमें तो तबला बजावे, ढोलक ताल तबला बजावे, राग करे घणा झेणा। आत्म ज्ञान री बात पूछे तो मांय जाए खेणा खेणा, संत भजनो वगर बिरथा बजावे वेणा। ये जीव पुकार करे, हे प्रभु, हे परमेश्वर, तू एक वेळा मनखा जमारे भारत भूमि में मेल। भगवान के तथास्तु, जा, भारत भूमि में थने जन्म दे देयां। अपनी तो नैया अतरी तो पार लगाई है, विचार करजो। कठे अमेरिका ने विदेशों री धरती माथे जन्म मळिया वेता तो लक्ष्मी पार्वती सरस्वती बणवा नी मळतो बाया। विचार करजो, ओठे गटर में भड़ूड़ा ई घणाई भरे, वणों रा आकार देखो, पण अमेरिका री बायां में वे हाथ के आकार है। ए लक्ष्मी सरस्वती पार्वती तो ओठे ही देखवा न मळे है। एड़ो अपोने मनुष्य शरीर मळियो है, मनखा जमारो भारत भूमि माथे। भगवान कियो भारत भूमि भी मारी बहुत बड़ी है, थारे भारत भूमि माथे ही जन्म लेणो। हे जीव, थू आ पुकार करे, पण भारत भूमि माथे कई जगह जन्म लेणो है। तब जीव पुकार कीधी कि हे प्रभु, आप भारत भूमि माथे भी आप मने एड़ी भूमि माथे जन्म देजो, नहीं तो गीता जी भगवान कियो तामसिक पदार्थों रा सेवन करे वणों री वृत्तियां तामसिक वे। जणों री वृत्तियां तामसिक वे, वणों रा कर्म तामसिक वे, जणों रा कर्म तामसिक वे, वणों तो भगवान री सुगंध भी नी आवे, दर्शन तो बड़ा दुर्लभ है। अरे आई जमारो अपोने एड़ी पावन पवित्र भूमि माथे मळियो है, अने नहीं तो अपने ठा रा भाई सेण घणाई जाए मद्रास, मुंबई, बेंगलोर, अने ओठे कठे तमिलियों रे घरे जन्म परो मळियो वेतो तो जन्म ते ही मसळी खाता वेता तो ए भजन नी हूजता हो। नहीं, नहीं, फेर में तो मुंबई जावा, वो तो माया री माला है। पण हाँ, ओठे जन्म परो मळियो वे तो, ओठे जन्म परो मळियो वे तो जन्म ते जीवों रा भक्षण करता तो ए भजनों रो अपन मन में नी आवतो। अतरो पवित्र अपोने जन्म मळियो है, कतरो अपोने दिव्य जन्म मळियो है। और भगवान रे आगे जीव पुकार कीधी के उत्तर भारत री भूमि माथे जन्म देजो, कठे दक्षिण में तो दीधो तो पछे जन्म ते ही ओठे तो जीवों रा ही भक्षण। अरे। वो तो अपोने दियो नी, जीवों रा ही भक्षण करे। भगवान कियो तथास्तु, जा, देखो अपोने कतरो दिव्य जन्म दीधो है, कतरो दिव्य जन्म दीधो है उत्तर भारत में। भगवान के जा, थने उत्तर भारत में जन्म दे देयां, लेकिन उत्तर भारत में नाना प्रकार रा कुल है, थारे क्या कुल में जन्म लेणो, वो भी तू पुकार करे, तो आप भी तू ले जा, क्या कुल में जन्म लेणो, वो के, नहीं तो कहिए मने कुल बरोबर नी मळियो। ए बाया थोड़ो विचार करजो, अपोने केड़ा एड़ा ऊंचा कुल में एक भौतिक सूरज उगे, भौतिक संसार ने प्रकाश करे, अरे करोड़ों होना रा सूरज उगे, एड़ा महान संत खेताराम जी का संत जणे कुल में अवतरित हुआ है ने, वणे कुल में अपोने जन्म मळियो है, अणती मोटी चीज कांई चाहिए बोलो? अणती मोटी चीज कांई चाहिए? एड़ा कुल में जन्म बार बार नी मळे, और जणी कुल में कोई संत नी हुआ, वणी कुल रा लोगों री बुद्धि देखो थे, जणी कुल में कोई संत नी हुआ, वणी कुल रा लोगों री बायां भी है ना, वे कठी मूंडारे में गुटखा खाता चरित्रहीन हुओड़ा फरे है, अन वणों री कांई वैल्यू है, पशु रा वणों रा जमारा हरकाई है। लेकिन अपोने एड़ा कुल में जन्म मळियो, ऊंचा कुल में जन्म मळियो, भजन करवा रो भगवान ने अवसर दीधो है। भगवान कियो जा तथास्तु, एड़ा कुल में जन्म दे देयां, और एड़ा कुल में जन्म देने थारे कया परिवार में जन्म लेणो है, ओठे तो परिवार ही घणा है, हो जाई परिवार हरका नी है, थारे कया परिवार में जन्म लेणो है। तब जीव पुकार कीधी, हे प्रभु, अठावदी नैया पार लगाई, अभी तक निभाया न आगे भी निभा लेणा, 84 लाख में मनखा जमारो घणो मुश्किल। पण मनखा जमारे आवे, सत्कर्म नी करे, जणों रा ही हवाल बुरा वे, जणों रा ही पछे 84 लाख रा पाछा फेरा भरणा पड़े। और वो मनखा जमारा रे में आवे ने जीव, महात्मा भजन में के, हे कुकरम करे नीति नहीं हाले, मार जमड़ो री खावे। हे लख रे 84 में घाट घणेरा जीव, मारे कष्ट दुख पावे। हे कुकरम करे नीति नहीं हाले, कुकरम करे नीति नहीं हाले, मार जमड़ो री खावे, गुरुजी बिना जीव ने रे कुण रे जगावे। ए हंस ने जुगो रो बुलाय मारा मनवा, हंस ने जुगो रो बुलाय मारा मनवा, फिर फिर गोता की। लख 84 में घाट घणेरा जीव महा कष्ट दुख पावे, घणा घाट है भाई। अठे तो मनखा जमारो ही एक जीवियो है आधो, जको ही घणा मनख कहे रे, कांव करां मनखा जमारे आया ने घणी बलेणे ओखे हाँ आयो है। तो विचार करो कि मनखा जमारो स्वतंत्र है, हो जो करवारो है, अठे सब कोई परतंत्रता नहीं है, कोई बाधा नहीं है, आपरे मर्जी वे ज्यूं करे के जको ही ओखे हाँ आयो है तो 84 पड़ी है। 84 पड़ी है, 84 थी छूटवा रो अवसर आयो, पछे कांव करे? फिर क्या होगा? मनखा जमारो मुश्किल मळियो है, पण लख 84 में घाट घणेरा जीव महा कष्ट दुख पावे, कुकर्म करे नीति नी हाले, मार जमड़ो री खावे, गुरुजा बिना जीव ने कोण प्रेम दळ अन कोण ने जगावे? जगावे कोण? 84 लाख में घणा घाट है, कतरा घाट है? 9 लाख जळ के जीव है, 10 लाख पंखी खान, 11 लाख कीड़ा मकोड़ा, 20 लाख रुगड़ा रुजान, 30 लाख पशु पखान, 4 लाख मनुष्य सुजान, एड़ी है प्रकृति की शोभा, कोई संत बिरला करे वखाण। हंस अकेला उड़ जाएगा, उतर जाएगा एक दिन सहरा। ए काया तो काठ संग समसोणे, जळ जाइन पछे खाणा पड़ी रे जीव रे लख 84 रा फेरा। 9 लाख जळ रा जीवों रे में ओपे जन्मता जन्मता आया। 9 लाख जळ रा जीव, 10 लाख पंखी खोण, 11 लाख कीड़ा मकोड़ा, 20 लाख रूखड़ा, 30 लाख पशु पखाण, अन 4 लाख मनुष्य सुजाण है, अन पछे जाइन एड़ो आ जन्म मळे। पछे जन्म मळे बीजो। 4 लाख मनखों रे में तो कई फरे, जणों पतो ही नहीं है कि सत्संग वरे कांव वे। उन्होंने पतो ही नहीं है भगवान रो भजन वरे कांव वे, एड़ा ही मनखा घणा ही पड़िया है। पर एड़ा मनुष्य रे में एड़ो उत्तम जन्म है जो अपने सत्संग रो अवसर ने आड़ी कई जन्मों रा पुण्य उदय वे जरा अपने मळे। पछे लख 84 में घाट घणेरा जीव महा कष्ट दुख पावे, कुकर्म करे नीति नी हाले वे मार जमड़ो री पासी खावे। खावे। अरे गुरुजी बिना जीव ने कोण जगावे? तीन प्रकार रा मनुष्य वे, एक मनुष्य वे, एक मानव वे, ने एक मनख वे है। मनुष्य वो वे है जको वण रे माथे शासन करे महाराजा, और मनुष्य वो वे है जको समय रे पहला ही हमजे परो, महाराजा समय रे पहला ही अपने इशारो कर दे। कोण? महाराजा कोण? सतयुग में भगवान हुआ विष्णु, वण रे पूठे भगवान लागियो। त्रेता में राम जी रे पूठे भगवान लागियो। द्वापर में कृष्ण रे पूठे भगवान लागियो। केवल कलयुग में ही महाराजा लागे। और कलयुग में भगवान, क्योंकि म्हारा नित्य अवतार में, निमित्त अवतार में तो मूं भगवान बणे ने आयो, पण नित्य अवतार में जीवों रो कल्याण करवा रे हारू म्हारा कई अवतार वे, अने कई अवतार वे, उन्हें नाना प्रकार अवतार रे में संतों रो जो अवतार वे, संतों रे पूठे महाराजा लागे, भगवान रे भगवान लागे, पण भगवान रे हाथ ही श्यार। सतगुरु के भुजा दो है, हरि के भुजा श्यार। अरे जो काम हरि थी नहीं हरे, वो तो गुरु पल में कर दे बेड़ा पार। है ना? तो आज जो संत महात्मा आवे, लोगों ने जगावे ने हमजावे, इतना 84 लाख में भटकता जीव ने हमजावे कि हे जीव, तू कण रे हारू आयो अठे? आपणे सत्संग रो एड़ो पुण्य अवसर मिलियो है, और एड़ा अवसर में ये कई जन्मों रा पुण्य उदय वे जरा आज एड़ो अवसर कोने आते। और 84 लाख में भटकते, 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 पछे कियो जी, लख 84 में घाट घणेरा जीव, महा कष्ट दुख पावे, कुकर्म करे, नीति नी हाले, मार जमड़ो री खावे। समय रे पहला हमजे जको मनुष्य, समय रे पहला हमजावे जको महाराजा, एक राजा वे जो मानव माथे राज करे, जो मानव है नी, जणो सत्संग भी जरो कोई बोल नहीं है, पर वे नेता रे पूठे दौड़ता रहे। कई जणा है जो संतों रे चरणों रे में सेवा करे, वे है मनुष्य, और वण रे माथे शासन करे महाराजा, और वे समय रे पहला कह दे, समय रे पहला कह दे। और जो मानव है जो दौड़ता ही रहे नेता रे पूठे ने वण रे माथे शासन करे देश रा राजा, राजा ही समय आवे जो कह दे, समय आवते हजमे वो मानव, पण समय गियो पूठी हमजे जको मनख, मनख रो लखण ढोर रा, अने वो पछे समय गियो पूठी हमजे, हमजावे जको जमड़ा, वे समय गियो पूठी हमजावे, समय रहता हमजे जको तो मानव, समय रे पहला हमजे जको मनुष्य, अने समय गियो पूठी हमजावे जको कोण है? और आप देख लो, अरे आगम भाखोड़ी है, महात्मा लोग आए, एक में हिंदू धर्म ग्रंथ रो रहस्य में पढ़ियो और वणे में 100 वर्ष पहला कोरोना री भविष्यवाणी कीधोड़ी, तीन लोक में हुक्म चलेगा, पत्ता एक हिलेगा नहीं, कोई खड़ा खड़ा, कोई पड़ा पड़ा, कोई हरदम रहेगा होशियार। अरे सांवरिया री महिमा ऐसी हो जाएगी अदम अपार। एड़ी महिमा सांवरिया री अदम अपार गई, पण जो हमजे गया जको तो पहला सेतिया, ने सेतिया वणो देश रे राजा सेताया के थे घर में बैठा रहजो, अने कोई नहीं मानियो देश रा राजा रोई, अने भाई बाहर निकलिया तो पछे पुलिस वाले हमजाया, ना तो ही करतो नहीं मानिया तो कईयों ने जबड़े हमजाया, पर अने बाळो अपने वसाला रिया ही नहीं वे, कने कने जबड़े हमजाया। अने एक गति है, मनुष्य, मानव और मनख। शेरो मनख रो लखण ढोर रा। इसलिए कुकर्म करे नीति नी हाले, मार जमड़ो री खावे, गुरुजी बिना जीव ने कोण जगावे। असन जुगो रो हूँ तो मारो मन वो फिर फिर गोता खावे। थोड़ो इको, थोड़ो बदल। तो जीव पुकार कीधी है, हे प्रभु, हे परमेश्वर, आप मने एड़ा ऊंचा कुल में जन्म देजो। अपन तो कतरो दिव्य कुल में, ऊंचा कुल में जन्म मळियो है। आ ऊंचा कुल में जन्म नहीं मळियो है तो ओपे का हमजा के बुद्धि अपनी श्रेष्ठ है। एक बात ध्यान रखना, एक बात ध्यान, वो तो अपने होमेरो इतिहास है। आपणे होमे रो इतिहास है, आज ती 20, 30, 40 वर्ष पहला री घर री आर्थिक स्थिति कांई होती, विचार करजो। ए आर्थिक स्थिति तो जद सुधरी है, जणी एड़ा महात्मा खेताराम जी जेड़े महात्मा तप कीधो है, तपस्या कीधी, जद जाइन आपणी इतनी बुद्धि श्रेष्ठ हुई ने धंधा करने करोड़पति बणिया। ई आपे विचार करां के ना, ना, आपणे भरोसे नहीं है। ए आपे विचार करें नहीं, नहीं, ऐसा ऊंचे कुल में आपणो जन्म मळ्यो है, ऊंचा कुल में जन्म मळ्यो। जीव पुकार कीधी, हे प्रभु, ऊंचा कुल में नाना प्रकार रा परिवार है। तो भगवान कयो, थारे केड़ा परिवार में जन्म देणो? के हे प्रभु, मने परिवार में जन्म दियो तो सत बराबर तप ने झूठ बराबर पाप। अरे जाके हृदय सत है, ताके हृदय सरी भगवान है आप होई। आप। एड़ा माता पिता रे घर में जन्म देजो, जो वे माता पिता साक्षात भगवान स्वरूपी है। साक्षात भगवान स्वरूपी माता पिता जणों रे हृदय में सत्य सक्रिय होय, आपे भगवान ने मंदिर में होजा, पण भगवान रो पहलो स्थान, प्रथम अवतार रो स्थान कोई है तो वो माता पिता है। हमें तो खैर भाई ठीक है, हमणे रात में 30, 40, 50 री उम्र में तो कोई माता पिता में भगवान थोड़ा ओछा देखा है। बीजो ए मोरे बा बैठा, करनो जी बा ने बुढ़िया है जो बैठा ने सम्मानीय, अणों रे हृदय में भगवान वसे। सत तो अठे है। अरे अपणा बुढ़िया पहला जोण तो बोले, कोई पण वे, जीव जाए तो भले जाए, पण नेम धर्म नहीं जाए। बड़ी बुढ़िया कदी मूंडा ती झूठ नहीं भाखी।